जय जोहार। मैं बबलू माझी और सबसे पहले तो आजकल जे पश्चिम बंगाल कर जे विधानसभा जे चुनाव हुई रहे और चुनाव कर आज जे रिजल्ट अलग और ये रिजल्ट में हमरे कर जे माननीय मुख्यमंत्री सिंह ममता बनर्जी के तहे दिल से पूरा आदिवासी समाज कर बटले ओके बधाई देवेला कि पूरा पश्चिम बंगाल का नेत्री के रूप में मन फिर से पूरा पश्चिम बंगाल के नेतृत्व देवे कर, लेकिन आज फिर से उभर के जीत हासिल कर लें से कर लेके तहे दिल से धन्यवाद देवेल। साथ ही जे मैं हमरे कर माल बाजार विधानसभा क्षेत्र से इंडिपेंडेंट कैंडिडेट के रूप में खड़ा हो रहो और खड़ा होने के बाद जे हमरे कर मंत्रीगण हमरे के जब मना लाए तो हमरे 13 तारीख अप्रैल के इलेक्शन कर 3 दिन पहले जब हमरे के मना लाए तो हमरे उनकर बात के मानते हुए हमरे कर ममता बनर्जी कर हाथ के मजबूत करते हुए हमरे टीएमसी के समर्थन कर लिए और समर्थन करे के बाद जो हमरे बुलू चिक बढ़ाई के समर्थन कर ली और कर में ले प्रचार कर ली और आज फलस्वरूप आज बुलू चिक बढ़ाई माल बाजार विधानसभा क्षेत्र में जीत हासिल करलक ओकर लेकिन भी तहे दिल से धन्यवाद। साथ ही हमरे ममता बनर्जी कर जे पश्चिम बंगाल में जे नेत्री के रूप में ओकर हाथ के मजबूत करे के लेकिन हमरे सहयोग कर ली से कल हमके तहे दिल से खुशी है और हमने पूरे आदिवासी समाज कर बटले ममता दीदी के साथ ही बुलू चिक बढ़ाई के जीत कर लेके बहुत बधाई देवेला सबको के जय जोहार।